सभी दर्शकां नै हाथ जोड़ की राम राम और सारी माता भाणां नै तिलकुटी व्रत की हार्दिक शुभकामनाएं। तिलकुटी को व्रत है भाई 6 जनवरी को। तो भाण, इब तिलकुटी व्रत की कहाणी सुणांगा, सुण लियो सारी। और इस कहाणी को सारी माता भाणां नै फल मिलै। एक बुढ़िया थी, उसकै एक बेटो थो, तो वो उसको बेटो पाली जाया करतो। अर वा बुढ़िया अपणे घर को काम कर लिया करती, तो वा 12 महीना की 12 चौथ करया करती। तो वो रोज पाली जाया करतो, तो वा भाई चौथ आला दिन के बणाती, कोई चूरमू चूर लिया करती, कदे भाई तो न्यू बणा की आपका बेटा को भी धर दिया करती। तो वो काकी ताइयां नै एक दिन बहका दियो, बोली, "तन्नै तो तेरी माँ पाली काढ दे है, खिंडा दे है, और आप गैल ते गटक चौथ करके खावै है कि भाई आच्छो चूरमो बणा के खावै है।" तो वो बोले, "ना, मेरी माँ इसो कोनी कर सकै।" बोले, "ना तो तू देख लिए।" तो उस दिन तिलकुटी को व्रत थो, तो उसनै देख्यो माँ तो वो तिल कुटण लाग री, तिल कुटण लाग री। तो उसनै सोची कि भाई काकी ताई तो साची ए कही, माँ तो साची ए गटक चौथ करै सै अर खा सै तेरे गैल ते। तो वो बोल्यो, "माँ, मैं तो आज कोन चरा के ल्याऊँ गायां नै।" बोली, "क्यूँ बेटा?" बोल, "ना, मन्नै तो तू पाली खिंडा दे है, अर आप गटक चौथ करै सै अर खा ले, मतलब आप भाई चूरमू, गटक चौथ को मतलब कि भाई चूरमू बणा के खा ले है गैल ते भाई तू तो।" तो बोले, "बेटा, मैं तो तेरे ही खातर करूँ हूँ, तेरे खातर बणाऊँ हूँ, तेरे खातर करूँ हूँ मैं तो।" बोले, "ना, मैं तो कोन जा, मैं तो किता अपणे इसनै पूरा तो घर नै छोड़ के नै अर लिकड़ूंगो।" बोले, "ना बेटा, मैं तो तेरे खातर करूँ हूँ।" बोले, "ना।" कोन मान्यो भाई, कोन मान्यो तो चालण लागे। जिन बोले, "बेटा ले ना मानै तो ये मेरी कहाणी सुण्योड़ा तिल सै, और तिल हो जौ भी मिला ले तो और भी बढ़िया है भाई। इस कहाणी में तिल की कहाणी सुणनी चाहिए इस व्रत में।" तो बोले, "बेटा, ये मेरा कहाणी सुण्योड़ा है आखा, ये ले जा तू ये तिल अर जौ, जित भी तन भीड़ पड़ै उत पूर की बैठ जाइए और चौथ माता नै याद कर लिए कि भाई चौथ माता, मेरी माँ मेरे खातर करती होगी तो मेरी भाई जो भी विपता पड़ै तेरे में कोई भी तो न्यू कह मेरो यो टल जागो।" चाल पड़्यो, चाल पड़्यो तो भाई आगे आग्यो बण, चालती चालती तो बण में आयो शेर आगे। शेर आयो तो बोल्यो, "ले भाई, लिकड़ आयो घर तै तू तो, इब यो तन्नै खागो।" बोले, "बैठ, याद आई अक माँ नै ये दिया था तिल, ले।" पूर की नै बैठ गयो कि चौथ माता, मेरी माँ मेरे खातर करती होगी तो यो शेर इन्नै उन्नै हो जागो, मन्नै ना खागो, अर नहीं तो यो मन्नै आज खा जागो, नहीं तो मेरे तो भाई मरणू सै मन्नै तो। तो वो पूर की नै बैठ्यो, उसनै तो भाई चौथ माता को ध्यान कर्यो, अर शेर की तो गा बण गई, गा बण गई तो चाल पड़्यो उठ की, के ले भाई, माँ तो सच्ची ए करे, कह्या, सच्चा कहवै थी, करे तो तेरे ही खातर थी। चाल पड़्यो आगे, आगे चाल पड़्यो तो बण आ गयो, नदी आ गई, बण पार करिया पाछे नदी आई तो नदी तो भाई भरी पाणी की। तो भाण बोल्यो, ले, शेर नै तो छोड़ दियो थो, अर इब या बणी तो या नदी तो तन्नै लेके डूबैगी भी, क्यूकर जागो? तो याद आ गई, अक ले माँ नै दे तो राख्या इस कहाणी सुण्योड़ा, अपणै पूर की नै बैठ गयो। तो नदी को में हो गयो गोडे गोडे पाणी, नदी नै रास्तो दे दियो। लिकड़ गयो आगे, आगे आ गई नगरी, नगरी में बड़ गयो के ले एक चाले तो एक बुढ़िया पूड़ा पोवै अर रोवै। तो बोल्यो जाके न, बोले, "बुढ़िया माई," बोले, "सादी बीर गमी भी, या के बात है? पूड़ा भी पोवै, रोवै भी।" बोले, "बेटा, पूड़ा तो न्यू पोऊं सूं, अक मेरे बेटा खातर पोऊं सूं। अर 6 महीना में इस नगरी में राजा को आओ पाक्या करै, अर वो एक माणस की बळ मांगै सै, अर इब का मेरा बेटा को नंबर सै, तो पूड़ा तो न्यू पोऊं सूं, मेरे बेटा नै खुआ दूंगी धपा की नै, फेर तो मेरे बेटो खावै नी।" बोले, "न्यू कर माँ, बुढ़िया माई, मन्नै खुआ दे ये पूड़ा धपा की नै, अर वो हलकार आलो आवै तो मन्नै जगा दिए, अर मैं चल्यो जाऊंगो।" बोले, "ले बेटा, बदला में जा तो कुण सै, तू खा ले।" बा भाई घी का तारै थी, तेल का तारण लागी, तेल का तारण लागी, उन्नै खुआ दिया, खुआ की नै सो गयो। बोले, "बुढ़िया माई, आवै नै राजा का भाई जो भी हलकारा आला तो मन्नै जगा दिए।" बोले, "ठीक सै।" वो सो गयो, सो गयो तो भाई उसको तो टेम थो, उनको तो वह आया, तो बुढ़िया भाई बिराणा लाल नै क्यूकर जगावै, कोई साकळ खुड़कावै, कोई हांडी खुड़कावै, कोई खुड़का करै, तो खुड़का करै उन जाग आगी। बोले, "ओ बुढ़िया माई, के बात?" बोले, "आगे बेटा।" बोले, "आगे तो जांगो।" जाके भाई चाल पड़्यो, जाके नै अर बैठ गयो वा में अपने तिल पुरकी नै। तिल पुरकी बैठ गयो तो भाई ये चौथ माता, मेरी माँ मेरे खातर तो करती होगी तो मैं बच जाऊंगा, नहीं तो भाई आग में जलनो सै मन्ने। पुरकी बैठ गयो, आहो चिण दियो, आहो चिण दियो तो भाई आ गया। आ गया तो तीसरे दिन चूड़ी की बारी लगावे, बारी लगावे तो वा काकर जाके नै रूं आवा के लागी, टरण दे बाजे। बोले, आहो पा के आयो। आई बाजी राजा धोरे, बोले, आहो पा के आयो, आहो पा के आयो। बोले, आहो 6 महीना पा के आयो, तीसरे दिन क्यूकर पा के आयो? बोले, वो तो पा के आयो, जाके देख ल्यो। आयो राजा, आण की देख्यो, बोले, पा के आयो भाई आहो तो। बोले, तारो भाई, पा के आए तो। तारण लाग गया। बोले, भाई सहज सहज तारियो। बोले, सहज सहज तारियो। बोले, भाई भूत सै प्रेत सै, सहज सहज तारियो, कुण सै तू? बोले, मैं को भूत नै को प्रेत नै, अर मैं तो जो चिण्यो थो वो ही सूं। बोले, भाई या के बात? तार की नै बोले, या के बात भाई, इसमें तो कोई कोनी बच्या करे, तू क्यूकर बच्यो? उन बताई, भाई मेरी माँ न्यू न्यू चौथ को व्रत करया करती, मैं काकी ताई नै बहका दियो, अक भाई तेरी माँ तो गैल तो तन्ने तो पाली काढ दे है, गैल तो गटक चौथ करे सै अर खा सै। तो मेरी माँ ने, मैं मान्यो कोनी, मैं लिकड़ आयो। मेरी माँ ने ये तिल दिया था, कहानी सुनियो डाकी बेटा ले, मैं तेरे खातर करती हूँगी, तो कोई भी तन्ने तेरे पे बिपत्या आवे तो ये पुरकी बैठ जाइयो, तो तेरी चौथ माता रक्षा करेगी। तो मैं तो ये पुरकी बैठ गया था। तो राजा ने आयो, बोले, भाई ठीक है। राजा घर नै आए तो राणी, राजा के लड़की हो रही ब्याहण मान, तो राणी बोली, इस तै बढ़िया आपां नै वर कित मिलेगो, इसने तो आग भी कोन जला सके। तो आपां न्यू करां, अपनी बेटी नै इसके ब्याह दे। तो राजा ने अपनी लड़की ब्याह दी उसके। तो रहण लाग गया, रहण लाग गया भाई महल में, के तोड़ो थो तो सब क्यां का ठाठ रहे। तो एक दिन वो छोरो और अपने छात पे हांडे, हांडे तो वा राजा की लड़की भी आ गई ऊपर। ऊपर आई तो मौसम हो रह्यो बूंदाबांदी को और बिजली चमके। खड़े हो किनर बोल्यो, आज तो म्हारे देश कानी भी देख बिजली चमके है। बोले, हैं? बोले, हैं के म्हारे देश कानी बिजली चमके? बोले, थारे देश भी सै? बोले, हाँ, म्हारे देश भी सै, घर भी सै, मेरी माँ भी सै। तो बोले, अच्छा, तो तेरे देश, तेरी माँ, घर सब के, तो उरे क्यों पड़्यो सै? चाल अपने घर ने। तो वा आण की नर वा राजा की लड़की बोली, अक माँ, उनके तो माँ भी सै, घर भी सै, उनके तो देश भी सै, मैं तो बाबू, मैं तो अपने घर ने जांगी। तो राजा बोले, भाई सुन की न कि बहुत बढ़िया बात बेटी, जा। तो राजा ने अच्छा रथ जुड़ा दिया और अच्छा घोड़ा और कर दिया भाई तैयार, मंत्री साथ, अक भाई जाओ और उस नगर में पहुंचा दियो कि भाई आवे है। तो बुढ़िया ताई बोल्या कि भाई तेरे बेटो आवे सै। उस नगर का लोग, लुगाई काकी थी उसकी, काकी ताई बयान की बोली, ए बुढ़िया, आज तो तेरे बेटो आवे सै अर बहू भी आवे सै साथ। बोली, ए भाई क्यों बोली मारो हो, कितना दिन हो गया मेरे बेटा ने गई, किता थो, किता बना में लिकड़ गयो, खा गया होऊंगा सांप गेरा, किते शेर। बोले, ना, आवे सै। बोले, तो भाई, बुढ़िया ने सोची ले भाई, ठीक सै आवे सै तो। तो उस गांव को जो राजा थो, वो न्यू बोल्यो कि भाई, हम तो न्यू क्यूकर मानां कि भाई, इस बुढ़िया, यो तेरो बेटो सै। हाँ, कि भाई, इस बुढ़िया को इतनो बड्डो राजा को बेटो भाई, कित्तू है थो? तो बोले, भाई, जाओ, न्यू करे, मैं तो जब मानूंगो, इस गद्दी के ऊपर इसने बुढ़िया ने बैठा दो, सोना की, नाव की, लोह की आंगी पहरा दो। जै लोह की आंगी मैं कह दूध की धार ला के बेटा की तो मूछ भीज जाएंगी और बहू को घूंघट आलो चुंदड़ भीज जागो तो मान जावांगा। बुढ़िया बैठा दी, तो वह तो आ गया भाई, रथ में तो उतरया तो बुढ़िया बैठी स्यामी, स्यामी बैठी तो भाई लोह की आंगी में के लागी दूध की धार, बेटा की तो मूछ भीज गई और बहू को घूंघट आलो चुंदड़ भीज गयो। तो बोले, भाई सै, जाके नर भाई बेटो आपके माँ का पा चुचकारे, बहू पा दाबे। बोले, माँ, बोले, आजा बेटा, आ गई। बुढ़िया कर भाई अपने घर ने लेगी, उसको भाई खूब आरतो कर्यो, स्वागत कर्यो और आपके बहू बेटा ने लेके नर घर ने मौज ते ठाठ ते रहण लाग गया। तो भाई चौथ माता बूढ़ी ने ठूठी सी सब ने ठूठी, यो पहली आई सी किसन मत आई, यो पाछा आई सी सब ने आई। ये कहानी सुननिया ने हुंकारा भरनिया ने। तो बोलो चौथ माता की जय हो।